अस्सलामुअलैकुम दोस्तों, अॼु वरी हिकु नए लेक्चर सां गॾु तव्हांजी ख़िदमत में हाज़िर आहियूं। जीअं त असांजो सिलसिलो हले पियो लॉ गेट जे हवाले सां, असां इनिशियल स्टेज ते तव्हां सां लेक्चर शेयर कयूं पिया। उनखां पोइ असां LLB 3 ईयर 5 ईयर ऐं उनखां अलावा जेके असांजा जुडिशियल कॉम्पिटेटिव एग्ज़ाम्स आहिनि, ADPPs जा, सिविल जजिस जा, ADJs जा, या उनखां अलावा ॿिया, उन्हनि जे हवाले सां बसी तव्हां सां तयारी शेयर कंदासीं। उनखां अलावा तव्हांजो को क्वेश्चन हुजे त असां खां पुछी सघो था, असांजे कमेंट सेक्शन में कमेंट करे, रिप्लाई ॾेई, असांखे मेल करे या असां सां WhatsApp ते राब्तो करे। पर उहे सभु शयूं तॾहिं थींदियूं जॾहिं तव्हां असांजे चैनल खे सब्सक्राइब कंदव ऐं बेल आइकन जे बटन खे प्रेस कंदव, त जीअं असांजो हर ईंदड़ लेक्चर तव्हां ताईं पहुची सघे ऐं तव्हां खां असांखे रिस्पॉन्स या फीडबैक मिली सघे, त जीअं असां पंहिंजूं कमियूं कोताहियूं दूरि करे बहितर खां बहितर शयूं तव्हां ताईं पहुचाए सघूं। अॼु असां जेको लॉ गेट जे हवाले सां असांजो जेको सिलेबस हलियो पिए, उनमें असां सभिनी खां पहिरीं तव्हां सां CPC जेको हो मुकमल तरह सां शेयर कयोसीं। CPC जो जेको सिलेबस आहे उहो तव्हां सां असां सेक्शन वाइज़ शेयर कयोसीं। उनखां अलावा ऑर्डर जे हवाले सां जेके शयूं हुयूं उहे ऑर्डर्स बि असां तव्हां सां शेयर कयासीं। मेन शयूं, रेलेवेंट शयूं जेके एग्ज़ाम्स में बार बार अचनि थियूं या आयूं आहिनि या ईंदियूं रहियूं आहिनि, उन्हनि जे हवाले सां उहे सभु शयूं तव्हां सां डिस्कस कयूंसीं। ऐं इहो वरी ताक़ीद ॿ खां टे दफ़ा असांजे लेक्चर खे ॿुधो, उनखां पोइ ॿ खां टे दफ़ा जेकॾहिं तव्हां बेयर एक्ट पढ़ंदव, कमेंट्री पढ़ण जी ज़रूरत कोन्हे, बेयर एक्ट तव्हां जेकॾहिं पढ़ंदव, तव्हां यकीन सां चई सघां थो तव्हां लॉ गेट पहिरें ई अटैम्प्ट में पास करे सघो था। ऐं हीउ लॉ गेट 2023 वारो जेको पॉसिबल आहे जनवरी या जे लास्ट में या फेबरवरी में, त उन हवाले सां असांजी कोशिशि हूंदी त दिसंबर जे महीने ताईं असां तव्हां सां हिन जो जेको बि सिलेबस आहे उहो सॼो लेक्चर्स जी सूरत में शेयर करे छॾूं, त जीअं तव्हांखे उन्हनि जी तयारी लाइ आसानी थिए। पर घटि में घटि जेके पहिरें ॿिए अटैम्प्ट वारा माण्हू आहिनि या चौथे या पंजे वारा जेके आहिनि, उन्हनि खे बारीक ॿिनी सां स्टडी करण जी ज़रूरत आहे। एटलीस्ट 2 कलाक तव्हां रोज़ उन सॼे प्रोसीजर खे ॾियो। 2 महीना आहिनि अञा, 2 खां 2.5 महीना 3 महीना बि थी सघनि था, त इहो टाइम आहे। इन टाइम में तव्हां सॼे सिलेबस खे कवर करे सघो था। त अॼु असां जेको पढ़ंदासीं उहो कानून-ए-शहादत आर्टिकल, जीअं असां ऑर्डर पहिरीं असांजी तव्हां सां ज़िक्र कयोसीं शुरू वारे हुनमें असांजे इंट्रोडक्टरी लेक्चर में, त लॉ गेट में 20 मार्कनि जो जेको सिलेबस आहे उहो CPC जो आहे, तमामु शॉर्ट सिलेबस आहे। उनखां पोइ QSO आहे 20 मार्कनि जो, ऐं 10 मार्कनि जो लीगल इथिक्स। इहे 3 सब्जेक्ट जेके आहिनि शॉर्ट सिलेबस आहे हिननि जो, ऐं मार्क्स जी वेटेज जेका आहे उहा वधीक आहे। त सभिनी खां पहिरीं असां बि कोशिशि कई आहे त उन ते फोकस कयूं ऐं तव्हां ताईं उहे शयूं पहुचायूं, त जीअं 50 मार्क्स वारे कोर्स मां जेकॾहिं असां 70% उन शयुनि खे अचीव करे वियासीं, त यकीनी तौर ते 30% असां ॿियनि माना उन मां सब्जेक्ट्स मां खणी ऐं लॉ गेट उन ई अटैम्प्ट में क्लियर करे सघूं था। त हीअ QSO जेको आहे इहो बि 20 मार्क्स जो सब्जेक्ट आहे। लॉ गेट जे हवाले सां असांजी तयारी हले पई, त उन ई हवाले सां असांजो जेको टाइटल उहो ई रहे थो। उनखां पोइ कानून-ए-शहादत ऑर्डर 1984, ही लॉ ऑफ एविडेंस या इंडियन एविडेंस एक्ट 1972 हो, उन खे तब्दील करे जेको आहे पाकिस्तान में विटनेसिस या एविडेंस जे हवाले सां जेको कानून आंदो वियो, उनखे कानून-ए-शहादत ऑर्डर 1984 चयो वियो। त हिन में हिकिड़ो त हिन में जेको मेन पॉइंट आहे उहो इहो आहे त हिन खे ऑर्डर छो चयो वियो। अच्छा, इहो क्वेश्चन खां हटी करे हिकिड़ी शइ, हिन खे ऑर्डर छो चयो वियो, छाकाणि त पाकिस्तान में कुझु अहिड़ा कानून आहिनि जेके एक्ट जे नाले सां आहिनि, कुझु ऑर्डिनेंस जे नाले सां आहिनि, पर ऑर्डर जे नाले सां फ़क़ति इहो हिकिड़ो ई आहे जेको कानून-ए-शहादत ऑर्डर आहे। त जीअं त सभिनी खां पहिरीं इन जे उनमें आउं तव्हांखे ॿुधाईंदो हलां त 5 जुलाई 1977 ते पाकिस्तान में अॼु बि उनखे ब्लैक डे जे तौर ते मल्हायो वञे थो। त उन ॾींहं ते आर्मी चीफ जेको ज़ियाउल हक़ उन ज़माने में उन पाकिस्तान जी चूंडियल हुकूमत जो तख़्तो हूंदो करे हुन मार्शल लॉ जेका लॻाई हुई, उनखां पोइ हू मार्शल लॉ एडमिनिस्ट्रेटर थियो, ऐं मार्शल लॉ एडमिनिस्ट्रेटर खे ऑर्डर पास करण जो इख्तियार हूंदो आहे। त उहो
आर्डर जेको आहे या ऑर्डिनेंस जेके हूंदा आहिनि उहे हूंदा आहिनि, त उन में मार्शल एडमिनिस्ट्रेटर खे आर्डर पास करण जो इख्तियार हो, ऐं हुन कानून शहादत आर्डर 1984 ॾिनूं। पर हाणे कानून शहादत आर्डर 1984 छो ॾिनूं? हाणे उन में जेका सभिनी खां पहिरीं जेको हिन में असां वटि अची थो वञे हलियो, उहो इहो आहे त मक़सदु छा हो हिन जो लॉ ऑफ एविडेंस में। छाकाणि हिन जा जेके आर्टिकल्स आहिनि कानून शहादत आर्डर जा, उहे तक़रीबन उहे लॉ ऑफ एविडेंस आहिनि। कुझु चंद आर्टिकल्स खे तब्दील कयो वियो या कुझनि में थोरी घणी तरमीम करे उन्हनि शयुनि खे पेश कयो वियो। त उनखां पोइ सुवाल इहो पैदा थिए थो त हिते हिनखे तरमीम करण जी या हिनखे चेंज करण जी ज़रूरत छो महसूसु थी? त उनमें सभिनी खां पहिरीं जेको मेन हिन जो प्रिंसिपल जंहिंखे चऊं बेसिक प्रिंसिपल, उहो इहो हो त हिन जो प्रिएम्बल चेंज कयो वियो। कंहिं कानून जो जेकॾहिं प्रिएम्बल चेंज कजे थो त पोइ उन बेसिक प्रिंसिपल जेकॾहिं तव्हां कानून जो चेंज करे छॾियो त उहो पोइ सॼो कानून तव्हांखे चेंज करिणो पइजी वेंदो। ऐं लॉ ऑफ एविडेंस जो जेको बेसिक प्रिंसिपल हो या एविडेंस एक्ट जो, उहो हो वेस्टर्न लॉ ऑफ एविडेंस ते ॿधल। वेस्टर्न लॉ ऑफ एविडेंस ते जेको इन जो बेसिक प्रिंसिपल हो, जॾहिं त QS हो कानून शहादत आर्डर जो जेको हो बेसिक प्रिंसिपल ॾिनऊं, उहो क़ुरान ऐं सुन्नत ते, सुन्नत जे मुताबिक़ हुन जो जेका बि गवाही जेका बि शइ जेका बि हूंदी उहा क़ुरान ऐं सुन्नत जे मुताबिक़ हूंदी। हाणे जेकॾहिं जो बेसिक प्रिंसिपल ई असां उन किताब जो या उन कानून जो तब्दील करे छॾियो त पोइ असांखे ज़ाहिर आहे उन सॼे कानून खे तब्दील करे उन जो नालो पोइ कानून शहादत आर्डर 1984 रखियो वियो 5 जुलाई ते, जेका मार्शल लॉ लॻाई उन जी सूरत में। उनखां पोइ अॼु ॾींहुं ताईं हिकिड़ो इहो ॿियो सुवाल इहो आहे, अॼु ॾींहुं ताईं पोइ इहो जेको आहे उहो कानून शहादत आर्डर जे नाले सां ई छो रहियो? त उनमें इहो आहे आर्टिकल 270A पाकिस्तान जो जेको आहे वैलिडेशन ऑफ लॉज बाय पार्लियामेंट। त उहो कंहिं कानून या एक्ट जेको 90 ॾींहंनि लाइ 120 ॾींहंनि लाइ जेको पास थिए थो, उनखे उहे उन्हनि टाइम खां पोइ ख़तमु थी थो वञे हलियो, पर उनखे जेकॾहिं पार्लियामेंट जेको आहे पाकिस्तान जी, उहा जेकॾहिं उनखे पास करे थी त पोइ उहो वैलिडेट थी थो वञे हलियो। माना जेसि ताईं उनजे उनमें को ॿियो कानून अहिड़ो न अची वञे, एसि ताईं टिल फर्दर ऑर्डर जेके असां चवंदा आहियूं उन में उहो वैलिडेट थी थो वञे हलियो। त नाले खे सेम रखियो वियो कानून शहादत आर्डर 1984। पोइ उनखां पोइ जॾहिं हिकिड़ी पार्लियामेंट आई हुई 85 में, उन जेको हिनखे वैलिडेट करे छॾियो ऐं उन हिकिड़ो तरमीमी ऑर्डिनेंस निकितो बुधावलत जा सभई कानून जेके, ऐं उहो पाकिस्तान में इस्लामाइज़ेशन जो दौरु सॼो वञे थो। बहरहाल सो इहे शयूं कानून शहादत आर्डर जी जेका मुख़्तसिर डेफिनेशन तव्हां सां शेयर कईसीं त ही मार्शल लॉ एडमिनिस्ट्रेटर 1984 में ही पास कयो हो। ऐं हिन जो जेको बेसिक प्रिंसिपल हो, प्रिएम्बल हो, लॉ ऑफ एविडेंस जो वेस्टर्न लॉ ऑफ एविडेंस ते हो। ऐं QSO जो जेको क़ुरान ऐं सुन्नत जे मुताबिक़ जॾहिं कयो वियो त पोइ उहो सॼो उनखे चेंज कयो वियो। ऐं उन जी सूरत में उनखां पोइ हिन में जेको हिकिड़ो बेसिक शयूं जेके आहिनि किताब मां, छाकाणि त जॾहिं बि सिलेबस में जॾहिं पूरो किताबु हूंदो त पोइ उनमां बेसिक शयूं या मेन शयूं जेके आहिनि उहे क्वेश्चन्स में जी सूरत में इम्तिहान में अची सघनि थियूं। त हिन में हिकिड़ी शइ जेका तव्हांखे मेन जेका यादि रखणु घुरिजे 24/10/1984। अच्छा, हिते अक्टूबर बि तव्हां लिखी छॾियो त जीअं तव्हांजे ज़हन में रहे। करे नंबर जेको आहे महीने जो उहो 24 अक्टूबर 1984 इहा डेट तव्हांखे ज़हन में रखणु घुरिजे। हिन ॾींहं ते कानून जेको आहे उहो पास थियो हुई आर्डर, या खणी सवाल अचे त कानून शहादत आर्डर कॾहिं पास थियो त 24 अक्टूबर 1984 ते। ऐं हिकिड़ो ॿियो हुनमें हूंदो त लॉ ऑफ एविडेंस या इंडियन एविडेंस एक्ट 1872 कॾहिं रिपील थियो। रिपील जेको आहे उहो कॾहिं थियो? रिपील माना जॾहिं ॿियो कानून ईंदो, नओं कानून ईंदो त पुराणो जेको आहे उहो रिपील्ड थी वेंदो। त उहो लॉ ऑफ एविडेंस 1872 24 अक्टूबर 1984 ते रिपील थियो। या जेकॾहिं असां उन सवाल खे हीअं कयूं त लॉ कानून शहादत आर्डर कॾहिं पास थियो त 24 अक्टूबर 1984 ते इहो कानून पास थियो। हिन में टोटल 166 आर्टिकल्स आहिनि ऐं टोटल 166 आर्टिकल्स आहिनि। उनखां पोइ हिन जी एप्लीकेबिलिटी जेका आहे
एप्लीकेबल इनमें तव्हांखे ॿ शयूं जेके आहिनि उहे ज़हन में रखणु खपनि, हिकिड़ो आर्बिट्रेटर ऐं ॿियो फैमिली कोड्स। एप्लीकेबल जेको ही कानून आहे उहो आर्बिट्रेटर ऐं फैमिली कोड्स ते कोन्हे, नॉट एप्लीकेबल। हिते असां हिकिड़े लफ़्ज़ जो इज़ाफ़ो करे छॾींदासीं, नॉट एप्लीकेबल अपॉन आर्बिट्रेटर्स जेके सालसी वारे हूंदा आहिनि, जेके मुफ़ाहमती ऐं सालसी वारा जेके ठाह वारा जेके हूंदा आहिनि उन्हनि ते इदारनि ते ही लागू कोन्हे, ऐं फैमिली कोड ते ही कानून लागू कोन्हे। उनखां अलावा जेको एप्लीकेबल आहे उहो क्रिमिनल कोड्स ते, सिविल कोड्स ते, मार्शल लॉ कोड्स ते ऐं क्वाज़ी जुडिशल जेके हूंदियूं आहिनि, जेके नीम अदालती जेके जीअं एहतसाब अदालत या हिन टाइप जूं, पंहिंजो इहो मुतसब आला या हिन टाइप जूं जेके जेके माना उहो कोर्टूं न हुजनि पर कोर्ट वारो ई कमु कनि, त उहे क्वाज़ी जुडिशल सर्वियूं आहिनि। त इहे हिन में मेन शयूं जेके आहिनि 24 अक्टूबर 1984 ते ही पास कयो, या लॉ ऑफ एविडेंस जेको रिपील थियो उहो इन साॻी डेट ते थियो। 166 हिन जा आर्टिकल आहिनि। एप्लीकेबल ही सिर्फ़ु ॿ शयूं तव्हां ज़हन में रखो, आर्बिट्रेटर ऐं फैमिली कोड, इन्हनि ते ही एप्लीकेबल कोन्हे। बाक़ी जेके अनसीन शयूं अची वञनि, जेके तव्हांजे ज़हन में न हुजनि, त उन हिन ॿिनि खां सवाइ बाक़ी सभिनी ते ही एप्लीकेबल आहे। ऐं कानून शहादत ऑर्डर 1984, त उनखां पोइ हाणे असां जेको आहे उहो हिन जे आर्टिकल 2 ते वेंदासीं। आर्टिकल 2 जेको आहे हमेशह डेफिनेशन क्लास जे हवाले सां हूंदो आहे, ऐं आर्टिकल 2 में असां वटि जेके तक़रीबन माना रिपीट थींदड़ क्वेश्चन्स आहिनि, उन में अची थो वञे हलियो फैक्ट जी डेफिनेशन, ऐं उनखां पोइ एविडेंस जी डेफिनेशन, ऐं उनखां पोइ डॉक्यूमेंट्स। कोर्ट जी बि जेकॾहिं असां पढ़ी वठूं त उहो बि ठीकु रहंदो। त इहा जेका आहे उहो उन में असां तव्हां सां ॿुधाईंदासीं। अच्छा, फैक्ट जी जेका डेफिनेशन आहे, उन फैक्ट जी डेफिनेशन में सिर्फ़ु तव्हांखे हिकिड़ी शइ ज़हन में रखणी आहे, त एनीथिंग परसीव्ड बाय सेंस। एनीथिंग परसीव्ड बाय सेंस, जेका शइ महसूस थिए उन खे फैक्ट चइबो आहे। इहा एनीथिंग परसीव्ड बाय सेंस। हाणे उनमें ईअं थी सघे थो त हीअ चए एनीथिंग स्टेट ऑफ थिंग्स आर रिलेशन ऑफ थिंग्स केपेबल ऑफ बीइंग परसीव्ड बाय द सेंस इज कॉल्ड फैक्ट। इहे इन टाइप जो सवाल इनमें अची सघे थो। उनखां पोइ असांजो जेको हिन में ॿी डेफिनेशन जेका मुख़्तलिफ़ हुन में आई आहे, एविडेंस, हिन में आहे ऑल स्टेटमेंट्स एंड डॉक्यूमेंट्स। इहे ॿ शयूं तव्हांखे ज़हन में रखणियूं, ऑल स्टेटमेंट्स ऐं उहे सभई उहे ज़बानी बयान जेके कोर्ट में ॾिबा आहिनि, या उनखां अलावा डॉक्यूमेंट जी सूरत में जेका शइ कोर्ट में माना फैक्ट उनजे तौर ते पेश कबी आहे राइट जे तौर ते, या उन सॼी शइ खे डिस्क्राइब करण लाइ जेका डॉक्यूमेंट जी सूरत में पेश कबी आहे, उहा डॉक्यूमेंट्री एविडेंस हलाइबी आहे। ऐं जेकॾहिं ज़बानी स्टेटमेंट्स वग़ैरह वरितियूं वेंदियूं आहिनि त उहा ओरल एविडेंस हलाइबी आहे, उहे स्टेटमेंट्स। ऑल स्टेटमेंट्स एंड डॉक्यूमेंट्स, इहे ॿ लफ़्ज़ तव्हांखे यादि रखणा आहिनि। त इहे जेके आहिनि उहो evidence, all statements which the court permits are required to be made before it by witnesses in relation to matters of fact under inquiry. Such statements are called oral evidence. All documents produced for the inspection of court, such documents are called document, but evidence जा जेके किस्म तव्हां जेके आहिनि मां अची विया all statements and documents, इहो लफ़्ज़ तव्हांजे ज़हन में रखणो आहे, त उहा शइ डिफाइन कंदी एविडेंस खे। उनखां पोइ जेको असां टी जेका आहे डॉक्यूमेंट, एनीथिंग का बि शइ एक्सप्रेस्ड ज़ाहिर कई वञे, और डिस्क्राइब या डिस्क्राइब कई वञे, लिखी वञे अपॉन एनी सब्सटेंस। इहा शइ जेका आहे उहा डॉक्यूमेंट जे ज़मरे में।
असां वटि आमतौर ते इहो आहे त को पन्नो लिखियलु हुजे, को दस्तावेज़ लिखियलु हुजे त उहो डॉक्यूमेंट जे ज़मरे में ईंदो, पर न लॉ ऑफ एविडेंस जेको असांजो कानूनी शहादत ऑर्डर आहे, एनीथिंग एक्सप्रेस्ड आर डिस्क्राइब अपॉन एनी सब्सटेंस। तव्हां कंहिं वण ते वञी नालो लिखो था, कंहिं वण ते वञी का शइ तव्हां ठाहियो था, त उहा बि स्टेटमेंट आहे। कंहिं दीवार ते जेको आहे चाकिंग जेका आहे उहा बि स्टेटमेंट जी सूरत में, सॉरी डॉक्यूमेंट्स जी उनखे ज़मरे में अचे थी। त इहे जेको वाल चाकिंग जेका अक्सर असांजे शहरनि में या उनमें थींदी रहंदी आहे, नफ़रत अंगेज़ वाल चाकिंग खे अगरि जेकॾहिं डॉक्यूमेंट्री एविडेंस जी सूरत में आंदो वञे त इहो हिकिड़ो बहितरीनु उन में अची सघे थी। त आल एनीथिंग एक्सप्रेस आर डिस्क्राइब, हर शइ जेका ज़ाहिर के कंहिं सबस्टेंस ते, कंहिं मटीरियल ते उहा शइ जेकॾहिं उकिरियल हुजे त उनखे डॉक्यूमेंट्स चयो वेंदो आहे। कोर्ट में असां लीगली अथोराइज टू टेक एविडेंस। कानूनी तरह सां जेको उन एविडेंस वठण जे लाइ अथोराइज हुजे उहो कोर्ट उनखे